प्रदेश के मुखिया भूपेश बघेल बारदाना ल लेके केंद्र ऊपर लगाइस सौतेला व्यवहार करे के आरोप। किसान मन के सुखाए धान ला बेचे लाए बर करिस अपील। प्रदेश म विदेश यात्रा करके वापिस लौटे 44 लोगन हो गए हे गायब। रायपुर शहर म अब तक विदेश यात्रा ले 180 लोगन आए हे वापिस, 75 हे नेगेटिव अउ 61 के रिपोर्ट के हे इंतजार। उहें 44 लोगन के अब तक नइ मिले हे कोनो जानकारी। छात्रा ला गुरु के संग प्रेम संबंध बनाना परिस भारी। गर्भवती होए म खवाइस अइसे दवाई के छात्रा के हो गइस मौत। दुर्ग जिला सत्र न्यायालय ह शिक्षक ला 5 साल जेल म रहे के सुनाइस सजा। बिलासपुर समेत प्रदेश भर म निर्मल इंफ्रा होम चिटफंड कंपनी ह निवेशक मन ले करे रहिस 13 करोड़ रुपया के ठगी। ठगी करइया छह डायरेक्टर ला पुलिस उड़ीसा ले करिस गिरफ्तार। रायपुर म नवा बस टर्मिनल शुरू होए के बाद दूरी बदले के कारण बस संचालन के समय म करे गइस आंशिक बदलाव। दूरी के हिसाब से करे गए हे 10 से 15 मिनट के वृद्धि। राजधानी बिलासपुर म नशीला दवाई के कारोबार पकड़े जाए के बाद अंतर्राज्यीय स्कैंडल के होइस खुलासा। यूपी से होवत रहिस सप्लाई। नशीला दवाई के कारोबार करइया चार आरोपी होइन गिरफ्तार। नान घोटाला म नाम आगू आए अफसर मन के बाढ़ सकत हे मुश्किल। ईडी के याचिका म सुनवाई करत हुए राज्य सरकार अउ केंद्रीय जांच एजेंसी ले सुप्रीम कोर्ट मांगे हे 10 दिन म जवाब। ओमिक्रॉन के खतरा के बीच राजधानी बिलासपुर म डायरिया पसारत हे अपन पांव। 17 मरीज के करे जा चुके हे पहिचान। चार लोगन के हालत हे गंभीर, जबकि दू के जा चुके हे जान। कोरबा जिला म धान लुए बर खेत गए महिला ऊपर भालू ह करिस हमला। हमला करके भालू ह महिला ल करिस गंभीर रूप से घायल। घायल महिला के अस्पताल म चलत हे इलाज।